क्या हुआ बच्चा? अरे मेला में मोर मौगी भुला गइलो। अच्छा, तुम्हारे मौगी का नाम क्या, जरा बताओगे? मीठी देवी। मनीष और तुम्हार का नाम बाबू? रजनीश राजा। जल्दी खोजे आइला रहनिया जमगढ़ के मेला, आइला रहनिया जमगढ़ के मेला। यही मेला में मौगी हेरा गइल, यही मेला में मौगी हेरा गइल। आइला रहलिया जमगढ़ के मेला, आइला रहलिया जमगढ़ के मेला। यही मेला में मौगी हेरा गइल, यही मेला में मौगी हेरा गइल। जहांगीरगंज खोजनी, गिरैया में खोजनी, पूरा अम्बेडकर नगर खोजा गई। जहांगीरगंज खोजनी, गिरैया में खोजनी, पूरा अम्बेडकर नगर खोजा गई। दरोगा जी कतही नजरी न आवे, दरोगा जी कतही नजरी न आवे। यही मेला में मौगी हेरा गइल, यही मेला में मौगी हेरा गइल। आइला रहनिया जमगढ़ के मेला, आइला रहनिया जमगढ़ के मेला। यही मेला में मौगी हेरा गइल, यही मेला में मौगी हेरा गइल। मनीष रक्सौल। घर से आईनी दोनों जाने साथे, मेला में आउते गड़बड़ बुझा गई। घर से आईनी दोनों जाने साथे, मेला में आउते गड़बड़ बुझा गई। किने हो लगनी गुरहिया जिलेबी, किने हो लगनी गुरहिया जिलेबी। यही मेला